आज आपने बहुत ही अच्छी ज्ञान री बात सुणावां। तो आज री जको बात रो मेन टॉपिक ओ है दोस्तों, के एक घर रे मायने एक माता रा चाहे दो पुत्र है, चार है, चाहे 10, एक बात आएगी। सगा भाई हो और भाई माथे विरोध करे, तो बा राम जी रे भी बात मन नी भाया करे। और भाई अगर है जको अलग-अलग रेवता वे जणा तो शादी हूँ पहला रेवे, पण कारण काई है, कुछ तो आदमी रो खुद रो भी एक रोप हुया करे, तप बिना मिले नी राज, भाग बिना मिले नी सज्जन। तो जो लड़का ने परणा लेन आवे माता पिता के भाई मारे बेटे रो ब्याव कर दो, अर बींदणी आई घर में धंधो करी, तो बा बींदणी जेड़ो घर रो माहौल देखी, पति देव रो रोप देखी, बिण हिसाब हूँ बा चाली जण पछे भाई देवर जेठा हूँ आपस रे मायने भिन्न भाव राखी, बहुत ही माथे नाराजगी राखी। तो आज री बात रो मेन टॉपिक ओ ईज है कि एक माँ रा फर्जंद होई परान आपस में भाई भाई हूँ विरोध करे, और या भायां री पत्नियां, देराणियां, जेठाणियां एक दूजी हूँ विरोध करे, तो बा राम जी रे भी मन नी भावे और बे विरोध करण आली कदेई सुखी नी रह सके। तो इण बारे में आप बात सुणो। रावजी ज्ञान गंगा स्टूडियो यूट्यूब चैनल माथे मारा सभी प्रेमी मित्रों रो घणे मान सूं हार्दिक स्वागत है सा। और मारा सभी हेताळू दोस्तों ने मेलाणा हूँ गौतम चंद राव री तरफ सूं घणा घणा राम राम सा, जय माता जी री, नून प्रणाम, जय श्री महादेव री। तो देखो दोस्तों, आज श्रीमान भोपो जी भी पधारियोड़ा है अठे हुंकारो देवणे वास्ते, और मुलेश जी हुंकारो दे रिया है। तो आज मतलब खास इनवाइट कर और भोपो जी ने बुलाया, घणो हमार चांदणो पख, टाइम नी हो, तो भी आज भोपो जी ने बुलाया। आप सुणो अबे, आ बहुत अच्छी ज्ञान री बात। तो मुलेश जी, कवियां लोकां कह्यो है। हाँ सा। कि जो समझदार आदमी हुवे नी, अरे। वो हमेशा ही कदे भी गलत हरकत नी करिया करे। नी करे सा। बाल से आल, अब छोटे बच्चे ने समझदार आदमी कदे बिनु छेड़न बिनु आल नी करे, पण मारवाड़ी भाषा में आल यानी बिने छेड़नो। हाँ सा। अब छोटे बच्चे ने हेलो मुंडे लगाईन बिनु आल करी जण बो तो के के तूंकारो देईन के भाटो फेंकी, कारण के बो तो पछे नासमझ हुया करे है। हाँ सा। तो छोटे बच्चे हूँ कदी रिगल नी करनी। अरे। बाल से आल, बूढ़े से विरोध। अरे सा। बुजुर्ग चाहे काका बड़ा है, पड़ोसी है, चाहे माता पिता, दादा दादी कोई भी है। हाँ सा। और 70 साल, 80 साल पार कर लिया तो बारे मुलेश जी, देखो, शरीर कमजोर हो जावे है। हाँ सा। और हर बात री भूल पड़न लाग जा, बाने सुणीजे नी, दिखे नी, गोडा काम नी देवे। अरे। तो बारूं है जको भिन्न करियोड़ी, अर बारूं विरोध करियोड़ो राम जी रे मन नी भाया करे। नी भावे सा। बाल से आल, बूढ़े से विरोध, कुलक्षणी नार से ना हंसिए। भाई, आपां गांव रे माई रेवां, चाहे रिश्तेदारां में कठे जावां, तो लगभग हकरे भूंडे री तो हगळा ने लगभग ठा पड़ जाया करे। हाँ सा। तो अगर कुलक्षणी कोई पड़ोस रे माई स्त्री रहती वे, तो बिने घर आगू निकलते हे हे कर परो न फालतू रे माई हाव ई बेइज्जती कराई लेवे। हाँ सा। तो इण वास्ते एड़ी जो कुलटा स्त्री आवे, जो पति ने धोखो देवे और व्यभिचारणी वे, तो बारूं कदे भी संपर्क नी राखणो। अरे। बिनो बहुत ही मतलब मोटो पाप लागे। हाँ सा। बाल से आल, बूढ़े से विरोध, कुलक्षणी नार से ना हंसिए। ओछे की प्रीत। मुलेश जी, कवि लोग केवे कि अगर दोस्ती राखो, बैठक राखो, तो अच्छो बुद्धिजीवी, पढ़ियो लिखियो, रिजक में ऊंचो होवे, बिने कने बैठक राखो। हाँ सा। एक ओछे आदमी हूँ बैठक राखे, अर ओछे आदमी हूँ लेण देण करे मुलेश जी, तो वो ओछो है, वो उत्पात करिया बिना नी रहवे। हाँ सा। अर वो कोई टाइम एड़ी वक्त पड़िया फट देती रा वो फाडो काढ़ ले कि तू मारे काई करे फलाणो, मैं थने खरीद लूं, न्यूं न्यूं, वो ओछी बात कर दे। हाँ सा। तो ओछे आदमी हूँ दोस्ती भी काम री नी, और ओछे आदमी ने नी तो उधारो पैसो देणो, नी बिण कनूं लेणो। हाँ सा। ओछे हूँ तो हमेशा दूर ही रहणो। अरे। बाल से आल, बूढ़े से विरोध, कुलक्षणी नार से ना हंसिए, ओछे की प्रीत गुलाम की संगत। गुलाम आदमी री संगत भी मुलेश जी काम री नी हुया करे। अच्छा। ओछे की प्रीत गुलाम की संगत, ओगट घाट में ना धसिए। अरे। जिण जगह पाणी ऊंडो होवे, बूढ़िया बडेरा के भाई ओ ओगट घाट है, अर अठे इण ऊंडे पाणी में कदेई नी बड़नो, क्यों? कोई भरोसो नी, पग फिसल पड़ियो होवे तो बांसा छेक पाणी वे है, गुचलका खान पछे दोरो मरे। हाँ सा। तो उण बिचे किणी समझदार री बात मान लेवे तो वो कदे दुख पावे कोई नहीं। ओछे की प्रीत गुलाम की संगत, ओगट घाट में ना धसिए, कूदिए नहीं कुआ और खेलिए नहीं जुआ। अरे। जुओ खेलणो तो मुलेश जी कई देखो, बड़ा बड़ा राजघराणा गढ़ हा जका बे बिकगा। अरे सा। इत्तो जुओ खेलणो खराब हुया करे। हाँ सा। राजा नल और दमयंती में कित्तो बिको पड़ियो, राजा नल है जुओ खेलियो जणा। अरे सा। तो केवे, कूदिए नहीं कुआ, खेलिए नहीं जुआ, और भांग अफीम मद से ना रसिए। भांग अफीम नाव अमल डोडा और मद नाव दारू रो है। हाँ सा। ए नशा करे तो मुलेश जी बिण में तन और धन दोनों री हानि हुया करे। वे सा। तो इण वास्ते कवि गंग कयो, बाल से आल बूढ़े से विरोध, कुलक्षणी नार से ना हसिए। हाँ। ओछे की प्रीत गुलाम की संगत, ओगट घाट में ना धसिए। हाँ सा। कूदिए नी कुआ, खेलिए नी जुआ, भांग अफीम से ना रसिए। अरे। अरे कवि गंग कहे सुण शाह अकबर, कूड़ से दूर सदा बसिए। अच्छा। और जे कूड़ ज्यादा बोलणो हरू जावे मुलेश जी, तो उण आदमी री परिवार में, पड़ोस में, गांव में, रिश्तेदारां में हगळे बिणी वैल्यू खत्म होय। अरे। तो ज्यादा कह नी, कूड़ बोलियोड़ो अच्छो नी, आटे रे माई नमक मिलावां, इतो तो वे तो भाई जरूरत अनुसार। हाँ सा। पण हमूदो जे नमक री रोटी बणावे तो कदी बणे को नहीं। तो म्हारे कहणा रो मतलब है कि इण इण बातां रो मुलेश जी जो आदमी ध्यान राखे, वो कदी जीवन में दुख नी पाया करे। नी पावे सा। तो अठीनो कांई हुयो है मुलेश जी, एक समय री वार्ता है। हाँ सा। और लेणा नाम ईश्वर भगवान तीन त्रिलोकी रे नाथ रा है। हाँ सा। और आपने कहूं देखो, एक है जको लक्ष्मण नगर नाम रो एक गांव हो। हो सा। अब उण लक्ष्मण नगर रे मायने, अरे आपने कहूं एक साहूकार रे चार लड़का। हाँ सा। तो उण साहूकार रे चार लड़का जका रे मायने जो दो बड़ोड़िया बे बहुत ही अच्छा पढ़िया लिखिया, मतलब क्यों बे तो होशियार हा। हाँ सा। और तीसरे नंबर आपने कहूं एक रामू नाम रो हो। ओ। वो मुलेश जी जन्म हूँ आंधो हो। आंधो हो। तो ए देखो आप आपरा कर्म हुया करे है। हाँ सा। वो कह्यो नी, कुण बेटो कुण बाप, पांडवां करणी आपो आप। हाँ सा। अब कई कई संत महात्मा कहवे है, मैं तो इतो पढ़ियो लिखियो नहीं हूँ, शास्त्र रो जानकार तो नहीं हूँ। हाँ सा। पर अच्छा लोगां रे कने बैठणा हूँ मुलेश जी, वार्ता कोई कड़ी याद रह जावे है। हाँ सा। के जो बैठी गऊ रे ठोकर बावे। हाँ सा। कई कई एड़ा मूर्ख है। है सा। तो वो प्रथम तो इण कलयुग में तो इण हागे जन्म रे मायने पांगळो होय। हाँ सा। जो पछे यूं हथालियां माथे हिरके। अरे। कारण आ गौ माता है, इणे रोम रोम में भगवान रो बासो है, 33 कोटि देवी देवता रो बासो गौ माता में है। हाँ सा। तो इण संसार रे माई देखो, नमन बतायो, पहलो नमन किने? म्हारे मात पिता ने। अरे सा। उत्पत्ति पालन करिया। अरे दूजो नमन इण धरती माता ने जिण पर पगलिया धरिया। हाँ सा। अरे संतां बिना नमन कुण तिरिया? अरे। तो देखो जन्म दियो बा माँ और आ धरती माँ और जगत जननी जगदम्बा माँ और चौथी माँ कुण है? गौ माँ। अरे सा। तो गौ माता है, गौ माता रो देखो दूध है। हाँ सा। तो बहुत ही उत्तम मानियो, बहुत ही निरोगो हुया करे। अरे। तो गौ माता रो घी जैड़ो संसार में दूसरो घी श्रेष्ठ नी मानियो, कोई बकरियां रो न कोई भैंसियां रो। हाँ सा। प्रथम, सर्वप्रथम श्रेष्ठ श्रेष्ठ गाय रो जकने घर में धीणो है। हाँ सा। तो इमें मुलेश जी स्वार्थ और परमार्थ दोनों हो जावे। अरे। शर्त होगो के गौ माता ने राखे, जणा उण घर रे मायने दूध न दही न घी। हाँ सा। अर जो गौ माता रो गोबर है बिना उपला भी बणावे। अरे। तो ताकि जलावणे वास्ते काम आ जावे। हाँ सा। और गौ माता रे गोबर अगर इकट्ठो कर कोई गाड़ी, बळद गाड़ी, ट्रोली भरन खेत में ले जावे, तो बा जमीन है जो चार गुणा ताकत करे। अरे। और बिण जगह अच्छी फसल हुवे। हाँ सा। और गौ माता छंगार करे तो वो घर पवित्र एरियो प्लॉट है जो पूरो ही वो शुद्ध हो जावे। हाँ सा। बिण जगह कोई ओपरी छाया रो डर नहीं रहवे। अरे सा। तो जिण हिंदू सनातन धर्म रे मायने और गौ माता रो घर में धीणो राखे और गौ सेवा करे तो वो एक बहुत ही अच्छो पुण्य रो काम है। हाँ सा। तो देखो, आ गौ माता है, अर आ कठे रस्ते में बैठी वे न मूर्खता हूँ बिने के ठोकर बाज देवे। हाँ सा। तो वो है जको मुलेश जी पांगळो होया करे। अरे सा। और जो अपने कुल की स्त्री वे, काकी है, भाई गने में भोजाई लागे, बेटा री बहू हो चाहे भाणजा री बहू हो, जो अपने कुल की स्त्री के सामने बुरी नजर हूँ देखे, वो अंध होवे। संत महात्मा रे कनूं म्हारे हुणियोड़ी है। अरे सा। के रे दुष्टी, तने मैं नवू वो जको मानखो बणायो हूँ तने, और कितो मतलब मैं तो बाजू एक नारायण, तू नौ नारायण है। हाँ सा। अर तू पर स्त्री और थारे बहन बेटी है, जेड़ी बे मतलब बींदणियां हुवे, बांरे माथे बुरी नजर, तो जा, थारी नजर दुनिया देखे जेड़ी है ही कोनी, जा तू आंधो होवेला। हाँ सा। तो के जो अपनी कुल की स्त्री को बुरी नजर से देखता है, वो नर अंधा होता है। हाँ सा। और जो अपनी कुल की स्त्री के साथ में गमन करता, भोग विलास करता है, वो मुलेश जी अगले जन्म में नपुंसक होता है। हाँ सा। जको नी तो वो नारी में रहवे, नी नर में रहवे, अध बिचलो हो जावे। अरे सा। तो इण वास्ते कह्यो है कि भाई, जो पहले जन्म रे मांय कोई पाप करियोड़ो होवे ने रामू रे, हाँ सा। तो वो मुलेश जी आंधो ही जन्मियो। अरे। अर आंधो जन्मियो मुलेश जी, उणे माँ ने बड़ी चिंता हुई, वा रे भगवान, वा रे ईश्वर, देखो थे। हाँ सा। अर म्हारे दो मोटोड़ा लड़का है जको एकदम सुशील सुंदर फूटरा, आंखियां पड़ी प्याला वे ज्यूं। अरे। अर म्हारे तीसरे नंबर ओ रामू अखम आंधो जन्मगो। हाँ सा। ए भगवान, अर मैं जिण दिन बूढ़ी होई, अर म्हारी अलख चलख मिटगी, अर भगवान रे घरे मैं जाती रहूं, जण म्हारे इण आंधिया रा कांई हाल होवेला। हाँ सा। कारण कांई मुलेश जी, इण संसार में बाकी रा हेज तो है सब बनावटी स्वार्थ रा हेज है। हाँ सा। माँ जेड़ो हेज कोई दूसरो नी हुया करे। हाँ सा। मनुष्य देही में तो माँ देखे म्हारो बेटो मोटो होई, कमाई ने परणावां, बींदणी लावां, बींदणी सेवा करी, जण कांई तो वो स्वार्थ होगो। हाँ सा। घणी बींदणी तो सेवा को करे नी, क्यों बा संस्कारवान नी हुवे तो। अरे। पण एक छोटो चिड़ियो है। हाँ सा। ओ कोई चिड़िया रो छपरे रे मायने घोंसलो बणायोड़ो है, बिण मायने छोटा छोटा बिना बे चूचा है बच्चिया। अरे सा। अर उठे जे कोई ऊंदरो आईगो वे, तो ही वो चिड़ियो कळपे चूं चूं करी, म्हारे बिचिया है, म्हारे बिचिया ने वो ऊंदरो है जो मार देला। हाँ सा। गाय भादवे रे महीने रे मायने गोडा गोडा हाणो घास छोड़ खेत में न बा ढाणी आवे बिचिया रे वास्ते। हाँ। के म्हारो बछड़ो भूखो है। अरे सा। तो माँ रो हेज है जको तो हेज है मुलेश जी, अर दूसरो हेज सब स्वार्थ रो बतायो है। हाँ सा। जद कवि कह्यो, रवि समान नहीं कोई तेजा। अरे। रवि नांव किणरो कह्यो है भोपो जी, मुलेश जी? हाँ सा। के सूर्य जेड़ो संसार में देखो, सुबह कितनी सर्दी पड़ती, धूर आई ही। हाँ सा। अर शाल ओढ़ियोड़ी, जैकेट पेरियोड़ो, तो या बखत र र करता कि नहीं करता? हाँ सा। अर 10:35 माथे किरण तेज हुई, अर के एकदम तपियो, जैकेट ही खोल दियो और शाल ही आगी मेल दी। हाँ सा। तो रवि समान नहीं कोई तेजा, तो भोपो जी कह्यो है माता समान नहीं कोई हेजा। हेज है जको माँ रो ही मानियो है। हाँ सा। अब मुलेश जी धीरे धीरे बातां रा दिन तो बेगा ही जावे। अरे। और चौथे नंबर है उण साहूकार री पत्नी रे एक लड़को भळे होय गयो है। तो वो छोटोड़ो ही एकदम रड़ी रेट, कोई कमी नहीं। हाँ सा। अब अठीनू धीरे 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 लड़का बढ़ना शुरू हुया है। हाँ सा। तो पहली देखो एक कॉलेज आन बीजी तो होती कोनी। अरे सा। अरे एमए न, बीए न, तीए न, चौके न, ए तो कीं होता कोनी। हाँ सा। पहली कहता भाई कको केवड़ो, खको खाजोलो, गगा गोरी गाय, घाट पिलाणिया जाय। अरे सा। अर गणित केड़ी होती, आधियान, पूणियान, हवायान, ढाइयां, ढंचां, बा पढ़ाई बड़ी गजब री तेज होती ही। हाँ सा। तो जे 2 साल बा पढ़ाई पढ़ लीनी, तो बो पूरी दुनिया रे मायने ही हिसाब किताब में पढ़ने लिखने रे मायने बो कठी चूकतो कोई नहीं। अर हमें जको जे एक 1350 रुपया रो हिसाब करणो वे किराणा रो, तो के हूँ भाई कितो पढ़ियोड़ो? मैं बीएड करूँ, बोली तो यूं अंग्रेजी रे मायने। अरे सा। अर उनके ले वो थोड़ो सामान रो हिसाब करे, उस्ताद यार थारो वो नोकिया वालो फोन देजो, कैलकुलेटर काढां। अब 1350 रो हिसाब को वे जणो काई बीएड पढ़िया। हाँ सा। पण के है भणिया बिचे गुणियो तेज हुया करे है। अरे सा। अब मुलेची अठीने जको दो दो तीन तीन किताब बाने पढ़ाया तो आंधियो तो बिने की दीखतो कोनी। हाँ सा। पण आंधे आदमी रो हृदय सांच वे, जको 20 साल पहला जको आदमी कठे मिलियोड़ो वे न बिनी आवाज हुणियोड़ी वे, तो 20 साल बाद में बिनी आवाज वो पहचान लेवे। हाँ सा। अब अठीनू मुलेची धीरे धीरे साहूकार और साहूकार री पत्नी रा बुढ़ापो आवण लागो। लागो। आ देखन बोलियो, मारे आ छोरा रा जको तीनां रो तो कठे हगपण करन ने परणाई दां। हाँ सा। भाई आपां बैठा हां, जिते तो आरा रिश्ता करन घर में कमी की आपण है कोनी। अरे। अर मारे इने आंधिये ने तो इने कहो, बेटा, मैं बैठा हां जिते थारे कई कमी राखां कोनी। हाँ सा। अर तू तो भगवान रो नाम ले, जको थारे पहले जन्म रे मायने कोई पाप हुयोड़ो जणा तू आंधो है। हाँ सा। तो हमें बेटा तू अगर भगवान री भक्ति करी तो आगे तो थारे है जको भगवान माथे राजी रही। हाँ सा। अब मुलेची लेणा नाम ईश्वर भगवान तीन त्रिलोकी रे नाथ रा है। हाँ सा। और धीरे धीरे साहूकार है जको आपरे मोटोड़ा बेटा रो रिश्तो करन करियो दूजे नंबर रो। अरे। और दूजे नंबर वाला रो रिश्तो करन सबसे छोटो चौथे नंबर बीने परणायो दियो है। अब तीन बेटा ने परणाई दिया, तीनों ही बींदणियां आयगी। हाँ सा। अब बींदणियां आई धीरे धीरे, धीरे धीरे, धीरे धीरे, तो मुलेची आ एक संसार री रीत वे है। हाँ सा। और देखो सज्जनों, एक महापुरुषों रा, एक कवियों रा बोल है, आप लोगों मैं क्षमा चाहूं, कोई बुरो मत मानजो। हाँ सा। आ एक शक्ति स्त्री है, तो इण शक्ति बिना संसार री रचना भी नी रची ही, और इण शक्ति री कृपा ही संसार री रचना रची ही। पण आ शक्ति पूरी दुनिया रो भेद ले ले, लेकिन आपरो भेद आ कीने देवे कोई। और तिरिया चरित्र है, हाँ। आ आपरो चरित्र किने नी बताया करे। अरे। तो मुलेची जिण टाइम रे माई लड़के री शादी करे, परणान लेन आवे, जणा पहली बार आवे, जणा तो बे बींदणी सा होळे होळे बेवे, छोटा छोटा कवे हूँ भोजन जीमे न बोले कोनी। हाँ सा। हाथ एक रो घूंघटो काढ़ियोड़ो राखे। अरे सा। अब दूसरी बार महीना हूँ आई, 2 महीना हूँ, 4 महीना हूँ, 15 दिन हूँ, जद कदे भी बिने लेन आई नी। हाँ सा। तो आ एक शक्ति है, चार ही जुगां में शक्ति रे आगे कोई जीत नी सकियो। अरे सा। जणा बा आपरे पति देव फलाण जी री परीक्षा करी कि मारे फलाण जी केड़ा काई रोप वाला है, हाव इवी गाबा घसरो ही है। हाँ सा। जणा बा बोले के, हुणो, एक बात कहूँ थाने। हाँ बोलो काई, वाह, वाह, जाऊंडो नी कहूँ थाने। अब भले 2-4 दिन आडा घात के, ओ, मैं खासा दिन होया विचार करूँ, थाने एक बात कहूँ। हाँ सा। के बोलो, को कन थे मने? अरे। के थे री कर लेवो। हाँ, मैं तो बुरी सोगन थार माथे री करूँ कोन। हाँ सा। तो के वो री मत करजो, थार मारी आदत हकरी कोन, थोड़ा हबाव तेज रेगो। अरे सा। तो मुलेची समझदार बेटो होई, वो तो फट देती रो कही, हुणो, आपां दोनों पति पत्नी हाँ। हाँ सा। और अग्नि ने साक्षी मान न आपां है जको सात फेरा खाया हाँ। अरे सा। और सात वचन थे मने दिया और मैं थाने दियो, जको अपने हिंदू सनातन धर्म में इनो नाम सप्तपदी है। अरे सा। पर एक बात है लक्ष्मी जी, आपने आया ने हुआ है 10 दिन। हाँ सा। अर 10 दिन आप है जको मारे माँ बाप रा लक्षण है जको पहचानण लागा। अरे सा। आ बात मने पसंद नहीं है। हाँ सा। क्यों? मने तो जन्म दियो, मारे माँ आई ज रही। अरे। संसार बताई है तो मारे पिताजी मने तो भगवान बराबर लागे है। हाँ सा। थे 10 दिना में आवते ही को थार माँ री आदत हकरी नहीं है। हाँ सा। तो हुणो, आइंदो आ बात मने हकरी को लागे नी। हाँ। भाई, आज तो थे अनजान पड़ा में कह दियो। अरे सा। तो मुलेची मैं कूं बा लुगाई कदई जिंदगी रे मायने हाऊ होरा ने अवोड़ो नी दे, नी धणी ने अवोड़ो दे। अरे सा। अर वो भाई एड़ो ही ओगाली हारे जेड़ो के म्हारी माँ थाने कीं कह्यो कांई, मैं तो घरे कोनी, बेर माथे गियोड़ो। हाँ सा। के ना, ना, कह्यो तो कोई नी। अरे के आ तो म्हारी माँ एड़ी हीज है, इणो माथो खराब हुयोड़ो है के। हाँ सा। अर थाने जे घणो ही म्हारी माँ कीं कहती है तो आपां न्यारा हो जाओ। हाँ सा। तो पछे मुलेश जी बाने बे बेड़ा ही गिणिया करे। अरे। आ एक पेचाण होया करे है। के नी भरिया सो हबळ के नहीं हबळ के सो आधा, मरदां संदी पारका बोलियां लाधा। अरे सा। आदमी बोलता ही ठा पड़ जावे के ओ शेर है के अधशेर है। अरे सा। अब मुलेश जी बे तीन भायां रे तो पत्नियां आवे, अर वो आंधियो सूरदास बैठो बारे गडाळले मांयने। हाँ सा। माँ जान पूछे, बेटा, थारे रोटी लाया रे? अरे। ए माँ, थे जीम लिया? हाँ सा। बीने तो 12, 13, 15.5 भेळी बजियोड़ी, क्यों वो तो आंधो। हाँ सा। सूरज रो पळको ही बीने दिखे कोनी। अरे सा। अब अठीनूं बा बूढ़की मन रे मांय विचार करती, अर उण साहूकार ने कहे, ओ पतिदेव, म्हारे इण आंधिया रा कांई हाल होई म्हारे गया बाद में। हाँ सा। रोज ही कहवती है, बेटा, एक बात रो थे तीनूं भाई ध्यान राखजो। हाँ सा। के भाई रे, म्हारे ही है जको बूढ़ा बूढ़ी री थे सेवा करजो, जिण दिन म्हारे हवाला थक जावे जणा। हाँ सा। अर म्हारे इण आंधे रामू ने थे दुख मती देजो, अर इने भाई रे आराम हूँ थे जको इणी परवरिश करजो। हाँ सा। तो थारे तीनूं भाइयां रे राम जी कोई बात री कमी राखेला कोई नहीं। तो हमें बे भाई माँ बाप रे आगे तो हुंकारो भर लेवे। हाँ सा। अब धीरे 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 आपने केवूं मुलेश जी, अठीनूं 70-72 बर पार करिया। अर एक दिन रो समाजोग हुयो, बांरो वो पिता साहूकार तो देवलोक होय गया है। अब बूढ़की विचार करती करती मन में कुडापा करे, हे भगवान, म्हे म्हारा बूढ़ो बूढ़ी दोई गुडाळ में बैठा इण आंधे बेटे कने हथाई करता हा। हाँ सा। अर राम जी रे घर रो जोड़ो हो। अरे सा। तो देखो, कितो भी बुढ़ापो आ जावे नी मुलेश जी। हाँ सा। तो के पति पत्नी रो सात जन्म रो ओ एक बंधन होया करे, रिश्तो होवे है। वे सा। तो 100-100 साल रे होय नी, तो ई के पति बैठो तो कोई बात आन पूछे है, ओ कीकर थारी तबीयत भी ठीक है? हाँ सा। छोरा थारी माँ ने जो बेटा रोटी जिमाई रे? अरे। चाय पाई रे? हाँ सा। ए बूढ़ियो बारे गियोड़ो वे अड़ोस पड़ोस में, तो आवते ही बूढ़की कही, बेटा बींदणी, थोड़ो एक होगरो न्यायो बणावो, थारा होरो जी आया, म्हे आने डाढा है जो है कोनी। हाँ सा। अर कड़ी रोटी जीमीजे कोनी। अरे सा। तो बा आपरे हाथूं बूढ़की धूजती धूजती आई परी, बा आपरे पति री है जको निंगे राखी, बिने हाथूं भोजन कराई। हाँ सा। तो एक तो पति पत्नी रो ओ रिश्तो है जको 100 साल रा वे नी, जद तक ही भगवान के भाई जोड़ी सलामत राखे। अरे सा। और एक बेटी है जको 100, 105 साल री हो जा नी तो पीर री आशा बा छोड़े कोई नहीं। कारण के बाप के घर जावता बेटी रो यूं मन करे। अरे सा। अरे दांत पड़ बूढ़ी वे भोपो जी, पण बा तो ही पीर री ओळू करे। हाँ सा। उण बेटा है जको अरब खरबपति मोटा बिजनेसमैन बणियोड़ा है, पण बा बूढ़ी हो जावे बेटी, तो ही बा होचे, म्हारा भाई भतीजा कने जाऊं, एकर जे बारे उठूं म्हारे ड्रेस लियाऊं। अब हाँ। ड्रेस सूं कांई फर्क पड़े, उण बेटा तो अरबपति बणियोड़ा है। अरे सा। पण के म्हारे पीर रा रूंखड़ा देख आऊं। हाँ सा। तो जन्मभूमि वे है, आ जन्मभूमि ने कदी भूले कोई नहीं। अब मुलेश जी 3 साल गुजरिया बूढ़की कुड़ापा करती करती एक दिन बूढ़की ने जको दो एक ऊबका आया, अर तीजे ऊबका रे हाथे हासा निकळ गई है। आंधियो बैठो बैठो गुडाळ रे मांई कूके, आंसू री लड़ियां पड़े, वा रे भगवान, माँ कह्यां मुंडो भरीजे है। हाँ सा। माता पिता परमात्मा पति सेवा गुरु ज्ञान, इणसे रिळ मिळ चालिए भाई वो नर चतुर सुजान। अरे सा। तो माता पिता ए परमात्मा नाव भगवान ने केवे मुलेश जी। हाँ सा। इण संसार में हर चीज पैसा हूँ मिल जावे, लेकिन माता पिता चाहे भली दूसरो जन्म धारण करे तो ही मिले, बाकी एकर गया बाद में माता पिता पाछा मिले कोई नहीं। तो कित्ता ही आदमी रे कने माया होगी तो एक तो माता पिता नहीं मिले। हाँ सा। एक पैसा हूँ बिस्तर खरीद ले, लेकिन पैसा हूँ आराम री नींद नी खरीद सके। हाँ सा। पैसा हूँ अच्छा अच्छा मिष्ठान भोजन खरीद लेवे मुलेश जी, पण पैसा रे मायने आ भूख नी खरीद सके के भाई मने भूख लागे न मैं धापन जीम लूं। अरे सा। तो इण वास्ते माता पिता री तो होड़ कोई कर ही नी सके। हाँ सा। अब ओ रामू आंधियो बैठो गडाळ में, तो 10-10 बार हेला करे, तो ही वो कोई टाबरिया बे लोटो ही लान दे को नहीं। क्यों, बे तीनूं भाई तो बे आपरे कोई दुकानां बिजी बिजनेस व्यापार करे, बाजार में जाता रे। हाँ सा। अर वे लुगावड़ियां, देराणियां, जेठाणियां देखन बोली, हमें इण आंधिये री सेवा करां के घर को धंधो करां? हाँ सा। अर टाबर छोरू रा कपड़ा ही धोणा पड़े, रोटी न सब्जी न गायां रे घास न बंटो न बीजो न कई निंगे राखणी पड़े। हाँ सा। अब आंधियो बारू हेला करे, भुरजाई, भुरजाई, थां रोट जीम लिया? अरे सा। के एक बात देख न बोली, ए रामू ने जान है जो कोई रोटी जिमाओ कोनी। हाँ सा। दूजोड़ी कहे, भाभी जी गेला होया थे, म्हारो तो छोरो कूके इने हूँ तो है जो दूध पाऊं। हाँ सा। अर थे को जान उठे आंधिये रे कने ऊबजो, मने तो टेम है को नहीं। अब यूं करता करता 2-4 साल तक तो मुलेश जी बे धकायो है। हाँ सा। ओ आंधियो बैठो बैठो एकलो ही कुड़ापा करे। हाँ सा। अर इण बा पिताजी री माळा ही खूंटी रे मायने, जको मुलेश जी एक दिन ओ भीत रे माथे हाथ फेरियो। हाँ सा। अर बा माळा लाध। अरे। अब बा माळा लाधी मुलेश जी, ओ तो बा माळा ले परो न सीताराम, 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 सीताराम। वो तो एक ही रटना, आंधो आदमी वे मुलेश जी, जणा बिने निजर रो कोई पाप नी लाग्या करे। हाँ सा। सबसे पहला पाप कुण करे? कोई चीज ने देखे कुण है? के आ नजर देखे। हाँ सा। नजर देखता ही पछे ओ मन है जको बिण चीज माथे जाया करे। अरे सा। तो देखो मुलेश जी, एक संत महात्मा कह्यो के एक पेड़ रे माथे आम लागोड़ा, बढ़िया अच्छा आम रे पेड़ माथे। हाँ सा। हगळा हूं पहला देखो देखिया कुण? आ आंख। अरे। आंख देखियो, हो हो हो, आम केड़ो पीळा पट पकन बढ़िया होयोड़ो है। हाँ सा। अब बा आंख देखियो न के नाक ने बिणी सुगंध आई पकियोड़ा आम री। हाँ सा। आई न के उण टेम रे मांय ओ हाथ पूगो जको बिण आंबे ने तोड़ दियो। अरे सा। अब देखो, देखियो तो आंख। हाँ सा। खुशबू ली कुण? नाक। अर खावणी इच्छा हुई किणी? मन री। मन री। अब वो हाथ पूगो जको बिण आंबे ने तोड़ लायो। लायो। अब एक चक्कू लेन बिण आंबे ने कटिंग कर। हाँ सा। अर खायो है ज्यूं, हाँ, ए दांत है जको आपरा ले दांत न डाढ बिने मयो पीसियो मुंडे रे मांय। हाँ सा। अर सीधो पेट में जातो रियो। अरे। अठीनू उण बगीचा रे धणी ने ठा पड़ी रे, म्हारे अठू कोई आंबा तोड़ लिया। हाँ सा। के भीत रे लारे ज देखे के बे दो जणा बैठा बैठा आंबा खावे। हाँ सा। बगीचा रो धणी मुलेश जी बड़ो खतरनाक रीस आळो हो। हाँ सा। बो एक डंडो लेन लुकतो लुकतो आयो। अरे। आ बढ़िया नीमण बांस रो हो कोई डंडो। हाँ सा। चार चार मोरां में बटीड़ बाळिया। हाँ। के बे आंबा न गुठलियां हाथ में फेंक ते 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 हपीड़ बाजिया। हाँ सा। उण टेम रे मायने एक कोई तुलसीदास जी जैड़ा संत महात्मा देखता। हाँ सा। अर वे कह्यो, आ रा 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 रा, वा रे ईश्वर। अरे। ए भगवान, थारी तो एक लीला अजब निराली है। हाँ सा। ए प्रभु, थारी लीला रो तो कोई पार ही पायो को नहीं। अब देखो, मैं हामी बैठो बैठो ध्यान राखियो हूँ। हाँ सा। के नजर तो आंबे ने देखी हो। हाँ सा। नाक है जको बिणी खुशबू ली। अरे। खुशबू अच्छी आई पक्योड़ा आम री, जणा मन कह्यो आम खा। हाँ सा। जणा ओ हाथ है जको बिण आम ने तोड़ियो। अरे। आम ने तोड़ कटिंग करन ओ हाथ पूगो जको आम ने मुंडा रे मांय दियो। दियो। अब मुंडो है जको वो आम ने खायो, वो पेट रे मांय आम गियो। गियो। अर बापड़ा मोरां रो तो कीं लेण देणो ही हो कोनी। हाँ। मोरां तो ई पाड़ पड़ोस में हा। अर मोरां रे मायने चार बटीड़ मेलिया जको बे राता राता जामू मंड। जणा महात्मा कह्यो, रा रा रा, देखो थे करे कोई न भरे कोई। हाँ सा। अर वा रे ईश्वर, थारी कुदरत है। अरे। हगळो पहली है जो काम आ निजर करिया करे। करे सा। तो अच्छी चीज माथे, बुरी चीज माथे सबूं पहला मुलेश जी आ नजर जान आपरो प्रहार करिया करे। करे सा। तो इण वास्ते देखो संत लोग विद्वान कहवे है कि हमेशा ही आपरी नजर रो कंट्रोल राखो। राखो। कोई किसी की बहन बेटी है, बींदणी है, और उणने राम जी रूप दियो, बस सुंदर है। हाँ सा। तो देखो, ओ मानखी जमारो मुलेश जी बार बार मिलणे रो नहीं है। हाँ सा। आपरी पत्नी भगवान जो लिखी जैड़ी, चाहे खूबसूरत है, चाहे बदसूरत है, जको जोड़ी लिखी जैड़ी पत्नी मिलगी। हाँ सा। अर अब पर नारी रे माथे वो बुरी नजर डारे तो बिने राम जी माफ करे को नहीं। तो इण वास्ते भाई नजर और मन ने कंट्रोल में राखो। हाँ सा। और के दास सगराम बड़ा थे बड़ी बिचारी, पर धन धूड़ समान बहन बेटी पर नारी। हाँ सा। पर नारी ने बहन और बेटी ने बराबर माने ज्यूं मानणी। हाँ सा। के दास सगराम बड़ा थे बड़ी बिचारी, पर धन धूड़ समान बहन बेटी पर नारी। अरे। पर नारी ने बेटी गिणो जद सब जीवां रो होवेला हितकार। अरे। न्याव करो नेकी लियार थे शिव रो सिरजनहार। हाँ सा। शिव रो सिरजनहार मुक्ति रा जद थे बणो अधिकारी। अरे संत कहे सगराम बड़ो होई जको बड़ी बिचारी। अरे सा। तो बड़ो आदमी होई मुलेश जी, वो ईज बड़ी बिचारी, बाकी ओछोड़ी होवे, बिने एड़ी हकरी बुद्धि कदी मिले कोई नहीं। अब मुलेश जी कांई है कि देखो, हमेशा ही दुनिया स्वार्थ री है। हाँ सा। अरे दुनिया मतलब री महाराज, अबे मैं निंगे कर देखी। हाँ सा। अब कारण कांई, बे तीन भाई हाजा। अरे। अर तीनां रे पत्नियां आवे, टाबर छोरू हुयोड़ा। हाँ सा। पण मुलेश जी जको बांरे एक एक लड़को और एक एक लड़की तीनों ही भायां रे, देखो एक राम जी री कुदरत हुई। हाँ सा। अब अठीनूं आंधियो रामू गडाड़ले मायने बैठो बैठो राम जी री माला फेरे, सीताराम, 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 सीताराम। हाँ सा। तो कणे तो मुलेश जी उणने लाइन है जको सुबह री रोटी दोपहर में मिले। हाँ सा। अर कणे दोपहर री बचियोड़ की वे, जकी बा शाम रा उणने ठंडा बासी बे टुकड़ा ले जान दे देवे। हाँ सा। आंधियो मन में जाणे वा रे भगवान, अर मने तो ईश्वरी सजा दी है, तो हमें आंरो तो दोष आंने क्यों निकालां मैं? हाँ सा। अर हमें जे मैं केवूं मने ठंडी रोटियां लाइन देवे, अर कोई पड़ी रियोड़ी खाटी चा न कोई काची मिर्चां घोळ लान देवे। अरे। तो के एक तो आंधो है, अर बैठा बैठा आंधिया ने लोटो भरन देवां न भळे मायने कुचरणा काढे। अरे सा। आंधियो के अपणे मन ने हमझाई लो, जेड़ो भगवान अपणे जोग लिखियो है। अरे। अर मिले उणमें आपां निरायत कर लो। हाँ सा। अब मुलेश जी धीरे धीरे, धीरे धीरे बातां रा दिन बेगा ही जावे है। हाँ सा। अब भायां भायां रे आपस रे मायने बे न्यारा करावणा जब लुगायां दुर्मत पटकी। अरे सा। मोटोड़ी के हुणो वो, अपणे है जको एक अलग है किराणा री दुकान, अन थे कमा कमा लावो न हूँ भेळा करूँ। हाँ सा। अर आ देखो छोटकड़ी दूजे नंबर वाली देराणी, जको करो खर्चो करे न घी में चूरमा कर कर जीमे न आप वाळा छोरा ने दूध न घी छोरा छोरी ने जिमाड़े। अरे सा। अर हूँ जको एक आधी टीपरी रो तड़को देऊं, सब्जी बणाऊं, अपणे बचत घणी करूं। हाँ सा। अर आपां न्यारा हो जावो, अर इण बिचेटियां रे भेळो आंधिया ने राख दां, म्हारूं हमें आंधिया री सेवा हो को नहीं। दूजे नंबर वाली रोजीना ही बीं री बातां हुण हुण बा के हुणो वो, ए हगळा हूँ छोटा है नी देवर जी। अरे सा। आंने ओ जूनियो घर दे दो, अर आंधो जी ने आंरे भेळा राख दो। हाँ सा। अब देखो मुलेश जी, घर रे मायने खटपट बड़ी। हाँ सा। अब वो आंधियो गडाल में रामू बैठो बैठो हुणे, वा रे भगवान, वा रे ईश्वर, वो तो के रामू ने थे भेळो राखो, न वो के थे राखो। अरे सा। अब रामू वो बैठो बैठो कूकण लागो, आज जे माँ न पिताजी संसार में होता नी, तो म्हारी है जको आ हालत नी होती। हाँ सा। अर टेम माथे मने भोजन मिलतो। अरे। पण वा रे ईश्वर, और थारे घर में कांई दो आंखियां री कमी ही जको मने थे जन्म आंधो पैदाश करियो। हाँ सा। पण भाई म्हारे ज कोई पूर्व जन्म रो पाप है। हाँ सा। अब धीरे धीरे, धीरे धीरे यूं करता करता मुलेश जी, ए तीनों ही भाई है जको अलग अलग न्यारा हो गया है। अब न्यारा हुया न तीनों देराणियां जेठाणियां आपस में लड़न लागी के म्हाने जरूरत नी, हमें आंधिया ने भेळो थे राखो। अरे सा। मोटोड़ी कह्यो, थाने ध्यान कोनी, म्हारो नंबर को आवे नी। तो के ए म्हारूं छोटा छोटा है देराणियां, ए राखो। अरे सा। दूजे नंबर वाली कह्यो, सा, ठेठ ही रिवाज है कि बडेर रो घर बूढ़िया ने देवे, नी छोटकिया ने दे बूढ़िया। अरे सा। अर बूढ़िया री सेवा ही छोटकियो करिया करे घणी जगह। हाँ सा। जको यूं करो, छोटकिया रे भेळा ही जा पाणे राख दो रामू जी ने। अरे सा। अब रा छोटकिया री लुगाई बड़ी हबाव री तेज। हाँ सा। बा देख न बोली, पतिदेव, अर जे जेठ जी आंधिया ने जे भेळा राख लिया, तो हूँ तो अमु तो इस बात थाने है जको इस्तीफो ही लिखन दूं। अरे सा। अरे बेटी रे बाप, म्हारे जोड़े जलमियोड़ो भाई है। हाँ सा। तो के भली जोड़े जलमियोड़ो वो, अन भली है जको आडे पाड़े जलमियोड़ो वो। हाँ सा। अर हूँ तो है जको आंधी री सेवा करूँला कोई नहीं। हूँ तो मारे सीधे मारे पापा ने बुलाऊँ, अर मारे पीर जाऊँ। अरे सा। मारे दोई टाबरां ने। हाँ सा। जणा मुलेश जी छोटकियो मन में होचियो रे, हमें जे आपां आंधी ने भेळो राखां। हाँ सा। तो आ फदकुड़ी री मम्मी तो तैयार बैठी है, टाबरां ने लेन पीर जाती रही। अरे। अर आपां मंडो ट्रैक्टर वेजी हूँ जावां। हाँ सा। तो ओई मामलो बैठे को नहीं। मोटोड़ा ने कह्यो, अरे वो आंधियो देख ने बोलियो, रे भाई, देखो माँ बाप जावणा हूँ मैं थाने बोझ लागण लागो। हाँ सा। अब बे तो के यूं करो, एक महीनो थे राखो ने एक महीनो मैं राखां, डोढो नंबर बांधियो। हाँ सा। छेक महीना तो मुलेश जी बे तीनूं भाई है जको महीना महीना रे नंबर आंधिया ने अठी रो अठी ने अठी रो अठी बिच बिच फेरणो हरू करियो। हाँ सा। बे चरबर री कोडियां ने फेरे ज्यूं अठी री अठी। अरे सा। आंधियो देखियो, अरे भगवान, हे ईश्वर, जे मौत दे दे नी। अर मैं बैठो थारी माला फेरूं भगवान, अर मारो प्राण निकल जा, तो बस अरे मारे तीनूं भायां रे न अरे लुगायां रे दुख मिट जावे। अरे सा। वळे हे ईश्वर, क्यों इतो मने दुख देवो थे? हाँ। अर भले काई काई मारे साथ रे माई थे दुख बितावो। अरे सा। अब मुलेश जी घर रे माई खटपट बड़न लागी। 6 महीना हूँ कह्यो सा, हमें माने ठा कोनी है। एक जणा थारा राखो, माने जरूरत नी, मैं तो गांव छोड़न जाता रहो। हाँ सा। ए तीनूं भाई भेळा हो बात करी। ए तीनूं देराणियां जेठाणियां काई करियो, एक दिन पहला हिकीज गई। अरे सा। के हमें अपणे जे इण आंधी रो दुख मेटणो होवे। हाँ सा। तो यूं करो, आपां तीनूं ही एक जीव होई परीन बात करो। हाँ सा। क्यों तीनूं हां तो देराणियां जेठाणियां। हाँ सा। अपणे तीनां रा ही पतिदेव शाम रा घरे आवे जण कहणो, हुणो पतिदेव, के भाई एक तो थाने हमें लुगाई टाबर प्यारा है। हाँ सा। या आंधियो भाई प्यारो है। अरे सा। जणा मोटोड़ी जेठाणी देन बोली, हूँ ही यूं कहूँ मारे धणी ने, अर थे दोई देराणियां थारे धणी ने यूं कहजो। हाँ सा। पछे कहजो के भाई जे माने राखणी चावो, जण तो इण आंधिया रो कीं न कीं करो थारे। हाँ सा। अरे मोटा मोटा मठ है जठे लिजा, अर इने चादर दिराई। अरे सा। अर मारू तो है जो म्हे तो मारे टाबरां ने पाळां कि इण आंधी री सेवा करां। हाँ सा। अब यूं करता करता 10-15 दिन घर में बा खटपट चाली मुलेश जी। अरे सा। वे तीनूं भाई काठा काया। हाँ सा। मन में होचियो रे, जे कणे री आयोड़ी कम ज्यादा, जे कोई लड़ाई झगड़ो हलो बधगो। हाँ सा। तो हम तो कदे अपणे हात पीढ़ी में नी हुयो, जेड़ो माड़ो काम हो जाए। हाँ सा। मोटोड़ो भाई देख न बोलियो, यूं करो। अरे। ओ गांव है जको 200 पांवडा खने आपणो खेत आयोड़ो है। हाँ सा। अर उण खेत रे मायने एक बढ़िया है जको 10 हाथ रो झूंपड़ो ठायोड़ो है। अरे सा। यूं करो, आंधी ने बैठाई दो बठे। हाँ सा। जको इने भाई रोटी है जको नंबर वाई पुगाबो करो। हाँ सा। एक एक दिन है जको तीनूं भाइयां रो नंबर लगाई दो। हाँ सा। बे देखियो रे की करियां, इने आगो तो ले जावे है। हाँ सा। बे कहो मने टेम मिली ज्यूं मैं रोटी पुगाबो करां। अरे सा। अब मुलेश जी, बे भाई है जको हाथ पकड़ बीनो न कहो, रामू, रामू। का? के भाईड़ा अठे यूं है, हमें आगे चौमासो आई, बरसात में गडाल चवे है। हाँ सा। अरे अठे तू बैठो बैठो भींजी। अरे सा। जको रामू यूं कर, अपन उण खेत रे माई देख, बो झोपड़ो बनायोड़ो अपन बाबे रे हाथ रो। हाँ सा। बिण में तू थारो बैठो आराम हूँ माला फेरजे, मैं थारे कने हथाई करने आवां। हाँ सा। अर सुबह 10 बजता ही थारे रोटी लिया। अरे। हिंजिया रा 8 बजता ही ब्यालू लिया आवां। अरे सा। अर तू थारो उठे बैठो रे, भले ही कोई थारे कने आड़ोई पड़ोई हथाई आला आई। हाँ सा। तो थारो टाइम पास हो जाई। अर रामू मन में हमजगो रे भाई, मारे भायां रे आपस रे माई दुरमत पड़गी। हाँ सा। तो भाई लो, मने मारो उठे छोड़ दो। हाँ सा। अब मुलेश जी बारे तीनूं भायां रे घरां माई निंगे करी, एक मोचो बारे लारला छपरिया में पड़ियो। हाँ सा। जो कोई तीन खूणा रो भंवीजियोड़ो। अरे। अरे ऊपला रा न ईसां रा खूणा बारे निकलियोड़ा। अरे सा। अरे बदावण टूट न झोली वे ज्यूं होयोड़ो। अब बा एड़ी मछली जो के वा आंधी तो आ घणी क्यों, बिनु की स्वार्थ कोनी। हाँ सा। आ दुनिया सब मतलब री है। हाँ सा। और दो जींतर माल फाटोड़ी रालियां ही। हाँ सा। बे उण खेत रे माई झोपड़े में ले जान उठे मोचो ढाल माथे बिछाई दी है। अरे सा। ए ले रामू, तू थारो अठे बैठ। हाँ सा। अब बाने याद आवती मुलेश जी, जणा तो कोई ठाडी बासी रोटी लेन उठे कोई जावतो। हाँ सा। अर याद नी आवती, वो तो आपरो राम नाम रो आर कर परो न बैठो रेवतो। अरे सा। अब यूं करता करता धीरे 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 ओ रामू कह्यो, हे भगवान, अब मैं चाहे अन्न पाणी त्यागन कर दूंला ईश्वर, पण थारो नाम मैं छोड़ूंला को नहीं। साचे मन राचे है। हाँ सा। अर मुलेश जी, के भाई भाई री बुरी चावे, अर भाई भाई माथे विरोध करे, तो वो कदई भाई सुखी रेवे को नहीं। अब वो रामू तो सच्चे मन ऊं एड़ी माळा फेरणी हरू करी, जो कई बार तो 2-2, 3-3 दिन तक भोजन नी लावता, वो भूखो ही बैठो रहतो। हाँ सा। अब एक दिन रो समाजोग हुयो, 4 दिनां रो वो भूखो। हाँ सा। अरे अठीनो बैठो, एक खने छुक लियो, पाणी रो हंबालियो, बो ही खाली पड़ियो। अरे सा। ओ आंधो आदमी। के उणी टेम रे मायने दिन बदियो, तो अडीकियो कई दूर के भाई भोजाई कोई न कोई आई। हाँ सा। पण मुलेश जी, बिना स्वार्थ आदमी के रामा सामा को करे नी। हाँ सा। रात री 11 बजी न रामू भूखा मरे, पेट रे मायने ऊंदरा क्रिकेट मैच खेले। हाँ सा। अर अठीनू रामू एकदम मन में क्रोध करन कहो, हे भगवान, और थारी काई कुदरत है, मने दुख देणो जितो दे दियो, जन्म हूँ आंधो हूँ। हाँ सा। अर अब आज मने 4 दिन होया अंजळ करिया ने। अरे। उणी टेम रे मायने देखो भगवान री, श्री राम री एड़ी मेहरबानी हुई। हाँ सा। और एक थाली रे मायने चार कटोरिया में चार तरह री तो सब्जी। हाँ सा। अर ओ बढ़िया देसी घी रो हलवो। अरे। अर बढ़िया है दुपड़ा फलका न परांठा ठायोड़ा। हाँ सा। अर आपरे उण मोटोड़े भाई री आवाज में बोलिया, रामो, रामो। अरे। होई गयो काई भाई? हाँ सा। ओ हो, आवो भाई, आवो, ले, तू भोजन कर ले। हाँ सा। अब वो रामू है जको उण मचली रे माचे रे माथे ही बैठो, थाली झीले। रामू कह्यो, भाई, आज कोई मेहमान आयोड़ा है, आज कोई तिवार है? हाँ। है? क्यों वो तो मुलेश जी आंधो हो। हाँ सा। जको बिने तो 11, 12, 15, 16 सगळा भेळा ही हा। हाँ सा। बिने तो ठा पड़ती कोन। अरे। भगवान उण भाई री आवाज में कह्यो, आज कोई अपणे आया रिश्तेदार, कोई छोरा छोरी रागपण करी। अरे सा। जको तू भोजन कर ले पहली। हाँ सा। अब भगवान है जको उणा भाई बणन आन बिने बढ़िया भोजन करायो कि भाई मारो भगत 4 दिनां रो भूखो है। अरे सा। तो देखो मुलेश जी, विश्वास होणो चाहिए, साचे मन राचे है। हाँ सा। वो आंधो आदमी नी तो मन ऊं पाप करियो, नी वो नजर तो बिने हीज कोनी। हाँ सा। तो वो पाप करनो तो सवाल ही हो को नहीं। अब अठीनू धीरे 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 समय बदीतमान होतो गयो। अरे दूसरे दिन उण भाई ने याद आई मोटोड़िया ने, कह्यो रे रामू रे कोई भोजन लेगा रे? हाँ सा। के बिन लुगाई कह्यो, नहीं सा, मने तो भूल गया, याद ही कोई। अरे। दूजोड़े ने पूछियो, थू लेगो रे भाई? के माने टाइम ही कोनी, हूँ तो मारे हारे जान आया दोई जणा। हाँ सा। हगळा ऊं छोटकिया ने पूछ, बो के भाई मने टाइम मिले कोई? हाँ सा। हूँ तो आज पाणी पक्का लान बिजी लेन आयो और पर दुकान जातो रह्यो। अरे सा। अरे वो अपणे भाई रामू रे जको भोजन तो ले जाओ। हाँ सा। अब वो एक भाई है जको भोजन लेन गयो। अठीनू है लुगायां देखन बोली। हाँ सा। ए आदमी अपणे अठे रे ही जणा तो रोज ही अपणे दुख करे कि मारे भाई रे रोटी सुबह ले जाओ न शाम रा ले जाओ न हमें पाणी रो घड़ो ले जाओ। हाँ सा। आपां एड़ी स्कीम करो के हे पतिदेव, थोड़ो बर है मोळो, अर अठे अपणे दुकानदारी रो काम चले थोड़ो धीमो। हाँ सा। दक्षिण देश में जावो दिसावर में, अर थे जे तीनूं भाई बढ़िया कमाई करन लावो। हाँ सा। तो अपणे टाबरिया मोटा हुवे है, अर आंरा ब्याह भी होरा करां। अरे सा। अर तीनूं भाई प्रेम हूँ बारे रहजो, अर घर रो थे होच मत करजो। हाँ सा। मैं तीनूं ही देराणियां जेठाणियां न अपणा टाबर, ए जको थारे भाई सूरदास जी री मैं सेवा घणी करां। अरे। अब दो चार बार यूं कह्यो और बारे जची रे भाईड़ा, काम अठे धीमे चले। अच्छा। अब मुलेश जी ये तीनूं भाई दिसावर भीर होगा। अरे सा। ए तीनूं देराणियां जेठाणियां हिकी जीवड़ी। हाँ सा। ए कह्यो आपां यूं करो के तीनूं ही हाथे हालो जको सुबह न शाम 2-4 दिन विश्वासघातो। अरे सा। अर सूरदास जी हूँ मीठी बोलो। हाँ सा। जको यूं करां, मीठा बोलता बोलता एक दिन नी वे तो बस ऊंदरा वाली दवा मिलाई खीर में। हाँ सा। अर इन रामू रा पैकड़ बोलाई दो। अरे सा। जको पछे जता जुगती कर फूल इन हरिद्वार घात देवां। हाँ सा। अर अपण लपड़ो मिट। जय हो। अब देखो बा एक पापणी भोजाई जको बा उण आंधे ने मारणो चावे। हाँ सा। अब बा एक कही बां तीनां ने, पराई जाई, बांरे कांई खून रो रिश्तो थोड़ी हो। अरे सा। अब मुळेसी है, कणे तो कोई जावे रोटी लेन, कणे कोई जावे न। हुणो रामू जी, थे थारा आराम हूं बैठा थारे माळा फेरो। हाँ सा। अर थारे म्हे कोई बात री कमी राखां को नहीं। कणे तो है जो खीचड़ो ली जावे, कणे खीचड़ी, कणे दाल लोटी। हाँ सा। अर एक दो बार खीर बणान लेगी है। अरे सा। अब अठीनूं धीरे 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 महीनो को हुयो। हाँ सा। जणा भाई तो तीनों ही बे दिसावर गियोड़ा। अरे सा। अर मुळेश जी, बा हगळा ऊं छोटोड़ी ही नी। हाँ सा। बा बड़ी विरोधणी ही, संस्कारहीन ही। हाँ सा। बा कह्यो, भाभी जी, एक थाने बात बताऊं। हाँ सा। अपणे हमें देखो कोनी, बो ही बोल के बाप रे जायदाद में म्हारो ही मकान में हीर है। हाँ सा। अर पिताजी रा हाथ री मोहरां अर चांदी है जो बी में म्हारी चौथी पांती है। अरे सा। अर भाई है जको इणी सेवा ही करणी पड़े। हाँ सा। तो के म्हारे उठे एक जगह मैं देख रही हंकियो जहर पड़ियो है। हाँ सा। बढ़िया खीर रांध अर शाम री टेम रे मायने जको लिजान आंधी ने खीर जिमाई दो। अरे सा। जको भूखा मरता हो रामू खातो खातो बा खीर तो है जो हबोड़ जाई। हाँ सा। अर पछे हुता हुता रो झूंपड़ी में जा निकली, जणा उण टेम रे मायने गांव रा ने बीजां ने कह कहवाई अर लकड़ां में नेक न रामू रो है जको संस्कार कर देवां। जको गंगा जी रो पाप जिमना जी में धुप जाई, अर अपणे तीनों ही देराणियां जेठाणियां रे जको लफड़ो मिट जाई। अब देखो मुलेश जी, के कर भला तो हो भला, हाँ सा। और कर बुरा तो हो बुरा। अरे। जद कवि कह्यो हाँ सा। के भाई अगर जे किने कोई भलो थे नी कर सको, हाँ सा। तो किने बुरो तो मत करो। अरे सा। करो तो आछी करो, बुरी विचारो नाय, कसर पड़े ज्यूं मत करो इण ओछी उम्र रे माय। हाँ सा। अब बा हगळा ऊं छोटोड़ी देराणी दुष्टण जको, अब एती एक डबड़ी रे मायने बो हंकियो जेर अर ऊंदरा आळी दवा ही जको बा मोटोड़ी जेठाणी ने लान दे दी है। घरे धीणो हो, जणा के खीर बणावण लागी न बिना बे टाबरिया देख बोलिया बे 15-15 16-16 बर रा छोरा, तीनां रे एक एक छोरो। हाँ सा। ए माँ, आज काई बणावे मम्मी? ए बेटा, के बणावां राबड़ी। हाँ, तो राबड़ी है कोनी, हुगन और आवे। हाँ सा। तो के बेटा, खीर है। अरे। अब अठीनू बा खीर बणावती बणावती पूगी, जको बा जेर री डबड़ी ही, तोलो डोढ एक जेर हो, जको है ज्यूं किलो 1.5 किलो दूध रे मायने नेक दियो है। अब उणमें मुलेश जी आ थोड़ी तो देसी चीनी, अर अठीनू आपने केऊं इलायची। हाँ सा। अर थोड़ी माई दाखा नेक दी है। क्यों ई तो जो खारी लागे जणा हुड़दान ठा पड़ जाई। हाँ सा। छोरा के माँ, म्हे ही खीर जीमां, हमें बे ताळियां लियोड़ा। हाँ सा। तो ए देराणियां जेठाणियां बात करी रे, टाबर हुया करे भोळो हमझे कोनी। हाँ सा। हमें जे आने कह दां बेटा खीर थारे काम री कोनी। हाँ सा। तो सीधो ही पूछी कि अपण घर की गाय रो दूध न थे आ खीर बणाई, म्हारे काम री कीकर नी है। हाँ सा। अर जे भूलां में टाबरां ने कह दियो वां के इमें जहर है ना तो आंधियां ने मारने वास्ते बणाई हां। हाँ सा। तो टाबर रमता रमता गांव रा ने कह दियो वे। अरे। अर गांव में ठा पड़गी न जे राजा कने खबर पहुंच गई वे। हाँ सा। तो राजा अपणे तीनां ने फांसी री सजा दिराई। दे। तो के हमें कीकर करां? हाँ सा। अब जेठाणी देख न बोली, थे यूं करो, इण खीर रे माई डोयलो फेरो। हाँ सा। खीर पके है। अरे। अर हूँ उण गोर की गाय ने दोई लूं भळे। हाँ सा। जको हेर डोढ एक दूध री टाबरां री खीर तो बणावणी पड़ी। हाँ सा। अब अठीनू तो दिन रो बदाण अंधारो पड़गो हो। अरे। अरे मुलेश जी, पेला बर्तन होता माटी रा तावणिया। हाँ सा। अब आ एक तावणिया में तो बा जहर आळी खीर बणे। अरे। अर दूजोड़े तावणिया रे मायने जको आपरे खुद रे तीनूं बेटां रे वास्ते बा बढ़िया एक खीर बणाई दी है। अब बा खीर बणाई, अर अठीनू आपने केऊं ए तीनूं देराणियां जेठाणियां कह्यो, पहली यूं करो, छोरां ने जिमाई दां। हाँ सा। टाबरां ने जिमाड़ अने हाण दां ओरी में। अरे। अर उण बाद रे मांय आपां तीनूं देराणियां जेठाणियां हालां, ई तो इत्ती भां है जो डर लागे एकली ने। हाँ सा। जको आ हगळी खीर ले जाय न केवां, लो रामू जी ओ जीम लो, आज अपण देवता ने है जो जावणी चाढ़ी। हाँ सा। देखो मुलेश जी, अब बा जेर आळी ले जावणी तो ही विण आंधी है रे। हाँ सा। अरे उतावळ रे मायने टाबरिया बो के पहली खीर मैं खाऊं, बो के पहली मैं खाऊं। हाँ सा। अब उणे चूल्हे री बेवणी में बे दोनों हांडियां मेल्योड़ी ही खने खने। हाँ सा। जको बे टाबरिया पूगा, जको बे दोनों हांडिया अठी ली अठी मेल दी न अठी ली अठी मेल। हाँ सा। अर बा हगळा हूँ मोटोड़ी भोजाई कयो, आ देख डावड़ पाड़ पड़ी के। हाँ सा। जको बा हूरदास जी री बणाई है जहर आली बा है, हो टाबरां ने ठा पड़ जाला। अरे। तो आ जीवणी पड़ी नी आ हांडी। हाँ। ई में हकरोड़ी खीर है, अपणे तीनां रे एक एक छोरो है, अने जिमाई दो। हाँ सा। अब मुलेसी है तो लिजाई परी उण ओरी रे मायने, थाली रे मायने आधी आधी थाली बां तीनूं बेटां ने जो खीर पुर दी। अरे। ए पूगा जको एक एक होगरो सूर परो न मायने एक एक टीपरी भळे घी घात दियो। हाँ सा। टाबर आन रात री 10 बजियोड़ी नींद आवती ही। अरे। ए तो खाता खाता बा हगळी खीर ही, जको हांडी फूंचन बा तो फाइनल कर दी है। अब कहो छोरा थे हुई जावो, अर म्हे है जको अठे ही छां, थे हुता रो। ए तीनूं बात करी, हमें हूरदास रे लिजावां जहर आली खीर। अरे। अब देखो मारणो तो बीने चावतो, पण भगवान के नाक री डांडी माथे बैठो। हाँ सा। ए तीनां ने अलग अलग माचा ढाळ, तीनूं देराणियां जेठाणियां, तीन लड़का हा। हाँ सा। ज्यूं बे हूता ज्यूं बारे बो जहर फैलणो हरू हुयो है। अरे। अरे थोड़ो थोड़ो फागण रो महीनो ही पड़तो, ऊपर एक एक कामळियो ओढ़ाय रियो है। के छोरा आज होरा जीमिया जको नींद आयगी। हाँ सा। अब तीनूं पूगी जको बा जहर आली खीर रे भरोसे बा हकरोड़ी खीर ले जाई परी। हाँ सा। अर देन बोली, रामूजी, रामूजी, ओ, आओ भुरजाई, आओ, गमटू भाई बहू आया काई? के हाँ, म्हे तीनूं ही आया। अरे। लो, ब्यालू कर लो भोजन। ओ पूगो जको आपरी बा थाली मांडी। अर मायने दो एक होगरा चूर अन बा है ज्यूं हांडी ऊंधाई। हाँ सा। लो रामूजी, आ थोड़ो गुटको ले लो, पी लो अन पछे भळे पूरां थाने। हाँ सा। ए देखियो, हमें आपरे हुता हुता होळे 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 मंछली माथे पैंकड़ बोल जाई। अरे सा। ओ जको हकरोड़ी खीर भगवान भेळा। हाँ सा। अब बा हकरोड़ी खीर जीम न तरणान हूतो आपरो नींद लेवे भाई। खीर गाय रे दूध री खीर खावता कुण मरे? हाँ सा। रामू तो पूरी रात आपरो उठे झोपड़ी में हूतो। अरे सा। ए देराणियां जेठाणियां आई जको आपरे उठे आन ओरी में हुई गी। हाँ सा। अब अठीनू देखो भगवान री एड़ी कुदरत हुई है, जिनको राखे साइयां मार सके ना कोई, बालन बांको कर सके जो जग बैरी होय। अरे। जिने भगवान बचावणी होवे मुलेसी, उने कोई नी मार सके। हाँ सा। सुबह दिन उगो, 5:35 हुई, देराणियां जेठाणियां उठी। अरे सा। अर देन बोली, टाबरियां ने जगाओ पछे ए जाई पाठशाला में गुरुजी कन पढ़ने। हाँ सा। अब हगळा हूँ मोटोड़ी कयो, छोरा उठ रे। अर मुंडे माथूं बो ओढ़नाळो आगो लियो, मुंडे माथे लीला पीळा झाग आयोड़ा। हाँ सा। अर डोळा आंख्यां रा मांडसिया ऊंचा चढ़ियोड़ा। अरे सा। अर जोर हाको करिया रे देराणी, म्हारो छोरो बोले को। हाँ सा। के बा दूजोड़ी देन बोली, म्हारां ने जगाओ तो खरी। हाँ सा। तो मुलेसी बो तीनां रे बो हागे ऐसा। हाँ सा। अर नाड़ हंभाळी ने तीनों देराणियां जेठाणियां हाय होय करी न आड़ोसी पड़ोसी दौड़ न आया। हाँ सा। अरे भाईड़ा, ए तो तीनूं भाई बारे कमाऊ ने गियोड़ा। अरे सा। अर लुगायां टाबर एकला घर में न हुयो काई? हाँ सा। हमें केवे तो किने? अरे सा। अब पड़ोसी आन कयो, बीनणी हुयो काई, बताओ बेटा। अरे सा। अर निचकारियां देवे के देख लो, तीनूं छोरा बोले ही कोनी। हाँ सा। अर उणी टेम रे माई खने एक वेदराज रहतो, हाथों हाथ वेदराज ने बुलायो। वेदराज कयो रे भाई, कोई जहरीली चीज खाई ली है। हाँ सा। जको अर तो तीनां रो ही प्राण निकल गया है। अब उणी टेम रे माई हाय त्राय मची, तीनूं देराणियां जेठाणियां मोरां रे मायने छाती में धीका लेवे, बचड़ा खावे भींतो। अरे सा। अठीनू बात तो पूगी है। हाँ सा। कोई कह रे बापड़े बिना आंधिये ने जान हमचार तो केवो। हाँ सा। कोई मार्ग बेतो बोलियो और आंधियो कह रे भाई, ओ आज गांव रे माई ओ रोवा कूको कीकर हुणीजे, काई है? अरे सा। बे देख न बोलिया, रे रामू, थारे भायां रे बे तीनां रे एक एक लड़को हो नी। हाँ सा। तीनूं एक हाथे है जको खत्म होगा। अरे। अरे रामू विलाप करन लागो, अरा रा रा रा, वा रे भगवान, वा रे ईश्वर, देखो थे। अरे। अर भाई तो म्हारा कमाऊ ने गियोड़ा। हाँ सा। अर देखो केड़ो अनर्थ रो काम हुयो है। हाँ सा। ए भाई, म्हारो कोई हाथ आ डांगड़ी पकड़, मने म्हारे जूनिये घरे तो ले जावो। अरे सा। तो अब विण आंधिये ने कुण ले जावे? हाँ सा। एक जणा ने कह्यो, दो जणा ने कह्यो, चार पांच जणा ने कह दियो। अरे सा। ए आखिरी में रामू बोली हुणीन कह्यो, रे मने ही ले जावो, मैं भगवान रो हूँ भगत। हाँ सा। अर 15 साल हुया मैं हाचे मन ऊं माला फेरी हूँ। अरे सा। मने विश्वास है, म्हारे इन अंगोछिया रो जे मैं पल्लो फेरूं नी, हाँ सा। तो ही बां तीनां ने जीवता कर देऊं। अब रामू ले माला हाथ में न सीताराम, सीताराम, सीताराम। हे भगवान ईश्वर, या तो आज म्हारे भाई रा तीनूं लड़का ने जीवता कर देजो। हाँ सा। अर नितरी हूं तो है जको बचीड़ा खावतो खावतो ही कांकड़ में कोई बेरो होद परो, अर जान म्हारो प्राण तज। उण टेम रे मांई देखो, बिने कानां भणकारो आयो। हाँ सा। हे रामू, थने मारने वास्ते षड्यंत्र रचायो थारे तीनूं भायां री बहू। हाँ सा। पण जा, तू म्हारी माला फेरे है। अरे सा। तो अब यूं कर, तू अठूं है जको रवाने होई। हाँ सा। सीधो थारे जूनिये घरे जाय परो न तू बैठ जाजे। अरे सा। अर बठे जान तू याद करजे, सीताराम, सीताराम बोलजे। हाँ सा। अर तू कहजे भाई, बे तीनूं ही जका लड़का खत्म होयोड़ा है नी। अरे सा। बांरे सिर माथे हाथ धर, अर मने राम रक्षा मंत्र बोलण दो। अरे सा। अर मैं राम रक्षा मंत्र बोलूं, जण बे तीनूं ही जीवित होय जाई। अर जको म्हारे भोजायां कांई काम करियो हो, म्हारे साथ में कांई धोखो करती ही। हाँ सा। बा बात है जको थे मने बताई दो, अर थारा तीनूं ही है जको लड़का बैठा होय जाई। अब एड़ी भगवान बीने शक्ति दी तो बो ले हाथ रे मायने बा लकड़ी। हाँ सा। अर टंटोला मारतो मारतो आवाज रे हंदीके सीधो ही बो घरे पहुंच गयो है। अर बीने तो भगवान रक्षा करनालो हो। हाँ सा। एन बगेरना कने गियो न है करे, बो आंधियो रामू ही आयगो। हाँ सा। देख बोलिया, हुयो कांई? अरे सा। अर बे लुगायां के रामू जी, ये देखो तीनूं छोरा एक हाथे। हाँ सा। रामू कयो रे यूं करो, बां तीनां ने है जो बे है की जा मान मने बार खने तो ली जाओ। हाँ सा। लुगायां कयो, थे खने जान कांई करो, थे कोई चौथे नंबर भेळा आर जावो, बात कांई है? हाँ सा। अरे मैं राम जी री माला फेरूं। अरे सा। पण थे दो तो हो म्हारे भुरजायां। हाँ सा। अन एक म्हारे छोटे भाई री बहू बींदणी लागे। अरे सा। अबे अड़ोसी पड़ोसी हुणे थारे हाची जको काळजे री बात है। हाँ सा। बा बात मने कह दो, अर मने तो सब बात रो है जो थारे पतो लाग गयो है। के बे आपस में बात करी रे, पतो केरो लागो? हाँ सा। थे कांई दगो करियो काल शाम रात जको म्हारे आगे थे प्रकाश दो, अर बो थे केवतां ही थारा छोरा बैठा होय जाई। के बा हगळा ऊं छोटकड़ी देन बोली, ओ तो मने ही जेड़ी कुमत हूजी। हाँ सा। अर म्हे तीनूं देराणियां जेठाणियां म्हों कयो रे आंधियो हमें आपां ने तंग करे है। अरे सा। जको खीर बणाई जेर आली आंधिये वास्ते, अर भूला रे मायने जको टाबरिया बा जेर आली खीर तीनूं ये जीम गया है। अर जको रामू जी ने तो खीर जिमाई जकी में जेर हो कोनी। हाँ सा। जणा रामू जी झूठ नी बोलां, म्हाने भगवान रे घरे जीव देणो है। हाँ सा। तो कयो थे वो बहुत बड़ो अन्याय करियो हो। अरे सा। पण हमें मैं है जको थारी बात रो बुरो नी मानूं। अरे सा। कारण के थे इतनी घटिया हरकत करी, अर अब मैं थारे बराबर हूं, जण थारे में म्हारे में कांई फर्क रे। हाँ सा। तो हमेशा ही जो बड़ो होवे वो बड़ी बिचारिया करे। अरे सा। अब उणी टाइम में कयो छोट मोट रे हिसाब हूं अरे सिर माथे मैं हाथ धरूं, हाँ सा। मने थे पकड़न ली जाओ। अरे सा। अर मैं राम रक्षा स्तोत्रम पढ़ूं जको म्हारो भगवान बेड़ो पार करी थारा तीनूं लड़का बैठा होय जाए। अब वो तो हाचे मन ऊं माला फेरियोड़ो हो। हाँ सा। सबूं पहल पोत बडोड़ा भाई रे लड़का रे सिर माथे हाथ धर न राम जी ने याद करिया, ए बाबजी, म्हारे कने तो कुछ नहीं है। हाँ सा। मन रे मायने बो के इतना लोग ऊभा अठे देखे है। अरे सा। ए भगवान, 15 साल माला फेरी, तो अब थे आज म्हारी लज्या राखजो। अरे सा। और मन में बो के सीताराम, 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 सीताराम बोलता बोलता आपने कांई कूं, और पहले नंबर बो मोटोड़ो लड़को एकदम आळ मोड़न बैठो गयो ए। अर वे लुगायां राजी हुई, रा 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 रा, वा रे हुरदास जी, वा रे हुरदास जी। हाँ सा। अब नंबर आयो दूसरे रो, अर इणी प्रकार तीसरो रो। अरे सा। अर बे तीनूं लड़का खड़ा हुया, मुलेश जी, बे तीनूं देराणियां जेठाणियां री आंखियां खुली। हाँ सा। अर देख बोली, थे गांव रा अड़ोसी पड़ोसी म्हारे भाई म्हारे पिता जैड़ा हो। हाँ सा। अर इण संसार रे मायने अगर जे कोई भाई भाई रो बुरो चावे, हाँ सा। तो बो कदे सुख पावे को नहीं। मैं मारणो तो चावती इण आंधिये सूरदास ने। हाँ सा। अर देखो, मैं दूजा रो बुरो करणो चाह्यो, तीनूं देराणियां जेठाणियां, जणा ओ धोखो म्हारे में ही पड़ियो। अरे सा। पण मैं इने बहुत बहुत धन्यवाद देवां म्हारे देवर ने। हाँ सा। के मैं आने मारण री साजिश करी, अर ओ जे आज अठे आने जीवता नी करतो, तो म्हारो कोई जोर हो को नहीं। पण देखो म्हारो ओ सूरदास कितनी बड़ी बिचारी है। हाँ सा। अर राम जी रो साचो भगत है, जण आज तीनों लड़का खड़ा हो गया है। ए बहुत ही अच्छी, मतलब सूरदास माथे राजी हुई। हाँ सा। अर देख न बोली रे फटाफट उणने ढोल नगाड़ा ने बुलाओ, अर बढ़िया ढोल नगाड़ा बजावे। हाँ सा। अर सूरदास जी ने तिलक कर बधान घर में लेवो। अरे सा। अब देखो भगवान री एड़ी कुदरत हुई, अठीनूं वो सूरदास जी रे बे भोजायां तिलक करियो। हाँ सा। अर गुळ बेचावे न कह्यो, आज हूँ गडाल में बैठा थारे बढ़िया घी रोटा जीमजो। हाँ सा। तो मुलेश जी वो तिलक करियो उण टेम रे मायने, वो रामू सूरदास देखन बोलियो, ए भाई जिता अठे ऊभा हो, जिता सात बार सियावर रामचंद्र भगवान री जय बोल दो। हाँ सा। अब वे गांव रा जय बोले न सूरदास कहो, हे भगवान, अब मैं 40-45 साल री अवस्था में होगो। हाँ सा। अब मैं तो आपरी भक्ति साचे मनूं करूं, मने हमें दुनिया देखने वास्ते दो नेत्र तो देवो। अरे सा। इतो केवतां ई भगवान री कुदरत हुई है, माठी मोटी प्यालो वे जड़ी दोई आंखियां खुल गई है। अर उण सूरदास रामू री आंखियां खुलियोड़ी देखी, अर वे भायां री लुगायां बड़ी राजी हुई। हाँ सा। अर प्रणाम करिया, बो कह्यो रे थे दो तो म्हारे भोजायां लागो। अरे सा। अर वही भोजाई में माँ में कोई फर्क है को नहीं। तो मैं थारूं प्रणाम करूं, एक तो म्हारे छोटे भाई री बहू है। हाँ सा। तो आ भाई म्हारी बेटी जड़ी है। अरे सा। अरे देखन बोली, हे रामू जी, आज तक थारे जेड़ा भगवान रा भगत और थारे जेड़ा ईमानदार सच्चा मैं कठे दुनिया में देखिया कोई नहीं। तो के हे भुरजाई, हमेशा ही ध्यान राखणो के माता तीर्थ, पिता तीर्थ, तीर्थ ज्येष्ठ बंधवा, अर बचने बचने गुरु तीर्थ और तीर्थ अभ्यागता। अरे सा। ए भोजायां, देखो, जो शरीर हूँ कोई लाचार हुवे अर बिनी सेवा करे, तो बिनो तो फल जरूर हीज मिलिया करे। हाँ सा। तो मैं तो अकम आंधो हो, हाँ सा। अर थे मने मारनो षड्यंत्र रचायो, तो भगवान रे घरे न्याव है। अरे। अर अन्याय भगवान करे को नहीं। अब ए तीनों ही जको रोज रामू आन प्रणाम करे कि रामू जी तो भगवान है। हाँ सा। तो देखो, अब उणा भाई है जको 4 महीना आया ना वार्ता हुणी, भाई बड़ा राजी हुया। अरे सा। अर देख बोलिया रामू भाई, ए म्हे 6 महीना कमान लाया जको आ कमाई हमें थार कने ही राखो। हाँ सा। अर तीनों ही भाई म्हे भेळा रेवां छोटकिया। हाँ सा। अर थे घर रे माई लेण देण करो, आज रे बाद में घर में कोई नमक लावां नी तो वो थाने पूछन लावां। हाँ सा। रामू देख बोलियो, नी भाई, मैं हमें इण मोह माया रे जंजाल में नी पड़ूं। हाँ सा। माया के बंधन में फंसकर हंसकर जन्म गमाई रयो, दया धर्म को छोड़ के पापी पापज को संग लाई रयो। अरे। अरे सत का सौदा हरदम कर ले तज खोटा व्यापार, भजन बिना रे बंदा इस दुनिया में जीना ही है बेकार। हाँ सा। तो भाई इण गडाल में बैठो हूँ, जेड़ी थारे घर में भोजन बणे जेड़ो मने थे जिमायां जाजो। अरे। अर थारे राम जी तीनूं भायां रे कमी राखेला कोई नहीं। पण भाई रे, म्हारी बात कान खोल अन थे धणी लुगाई हगळाई हुण लेजो। हाँ सा। मैं तो थारो सगो भाई हूँ। अरे। अर म्हार में भोजायां दगो करियो। हाँ सा। पण कदे भी गांव रा पाड़ोसी रो ही बुरो नी चावणो। हाँ सा। और जो दूसरा रो बुरो चावे तो भगवान बिनो बुरो पहली करिया करे। अरे सा। बे देख न बोलिया, म्हां तो म्हारी जिंदगी में कदी बुरो हपनो ही को देखां नी। हाँ सा। अब वो रामू तो आपरो आराम हूँ गडाल में बैठो भगवान री जको भक्ति करे। हाँ सा। अर अठीनू बैसाख रो चांदणो पखन पांचम ने शुक्रवार आयो। हाँ सा। अर तुलसीदास जी जड़ा एक अच्छा महात्मा आया। अरे। रामू देख न बोलियो, रे भाई, माता पिता तो संसार में है कोनी। हाँ सा। अर थे दो म्हारा बड़ा भाई हो। अरे। अब मने आज्ञा दे अर चादर दे दो। हाँ सा। अब मैं गुरु महाराज रे हाथे जाऊं, पहाड़ां रे माई भक्ति करूं, अर म्हारी ओदर पूर्णा करूं भाई। हाँ सा। अब सब मने अनुमति दे दो, जको मैं तो राम जी रो भगत बण। हाँ सा। वो तो आपरी है जको भगवा धारण कर, अर भक्ति करन काया रो कल्याण करियो। अरे। अर बां तीनूं भायां ने लुगायां ने एड़ी शिक्षा दी, बे कदे जीवन में पाछी गलती करी को नहीं। अर अड़ोस पड़ोस री लुगायां ने केवती रे भाई, कदे परिवार रो बुरो नी चावणो। हाँ। अर जो परिवार रो बुरो चावे तो वो कदे सुखी रेवे को है। नहीं। तो आ बात मुलेश जी श्रोता ने सुणाई, इण बात रो अर्थ ओ होवे है। हाँ सा। के हमेशा ही देखो, अगर जो किनोई भलो नी कर सके तो बुरो नी करणो। हाँ सा। अर परिवार रे मायने आपस में भाई भाई रो बुरो चावे तो भी अच्छो नी। अरे। अर आपस में देराणियां जेठाणियां एक दूजी रो बुरो चावे तो ही बा कदे सुख पावे कोई नहीं। तो इण वास्ते प्रेम भाव हूँ रेवो। हाँ सा। अर भगवान आपां ने 4 दिनां री मुसाफरी में भेजिया है। अरे। शिशु, बाल, तरुण और वृद्ध आपां एक 4 दिन री मुसाफरी में आया हां। हाँ सा। मर जासी रे मानवी थारी देवे कणकती तोड़। अरे बानी बण उड़ जावसी रे आ माया रेवे इण ठोड़। हाँ सा। अरबों रुपया री माया होवे नी मुलेश जी, तो कोई हाथ लेगा कोई है नहीं। ओ जीव एकलो ही तो आयो, अर एकलो ही जाए। हाँ सा। अच्छो प्रेम हूँ बोलियोड़ो, अर पांच पेरवा हूँ पुण्य करियोड़ो, राम जी री भक्ति करी है, हाँ सा। तो बिने तो दुनिया याद करी। अरे। अर बुरा काम करे तो बिने गांव रा ही कही भाईड़ा, हमें गिरे मिटी फलाणियो गियो तो। हाँ सा। तो इण वास्ते किनो हुवे तो भलो करणो, बाकी बुरो नी करणो। अरे। आ बात सुणो, ज्ञान ओइज मिले। हाँ सा। के सदा करो तो किनो भलो हीज करणो। हाँ सा। अगर इण बात रे मांय किणी प्रकार री भूल चूक त्रुटि वे तो मैं आप सब लोगों क्षमा चाहूं साहब। और बोलो सियावर रामचंद्र भगवान की जय हो। जय हो।